सेरां दी साज़ कयो सुम्ही सारी रात। सेरां दी साज़ कयो सुम्ही सारी रात। जज काणी ज़ात इहो अगही पंहिंजी सेरां दी खां सुरंदो रखियो समूरी रात निंड में थो घारी। मीरासिन जी ज़ात ईअं मुल्ह वारी थींदी। मंगणियार इंसान आहे जे हू गाफ़िल रहियो त धणी वटि सुरखरू कीअं थींदो। जनी सुख नाहे को चारण से चइजनि। जनी सुख नाहे को चारण से चइजनि। रुञनि राह पुछनि मथे कुल्हनि कीन राह। चारण उन्हनि खे चइजे जिन खे वेसांद या आराम नाहे। चारण उहे चइजनि जे कुल्हनि ते सारंगियूं करे रुञनि जे वाट ॻोल्हीनि। मूढ़ो भुणे मंगणा केॾांहुं हुअईं काल। मूढ़ो भुणे मंगणा केॾांहुं हुअईं काल। लंघा छॾ लतीफ़ चए उझण जा फाल। सपड़ दर सुवाल कर त क़ीमत आणीअ। ऐं मंगणहार तूं मुंझियल ऐं मलूल थियो छो थो घुमीं। काल तूं किथे हुएं ऐं चारण तूं इहे बेज़ोकीअ जा करतूत छॾे ॾे। सपड़ सखीअ जे दर तां मंग मुल्हाए तो दान ॾेई। जेकी ॾॾनि ॾे ॻुझाई ॻुझ में। जेकी ॾॾनि ॾे ॻुझाई ॻुझ में। से जे सुणनि कॾहिं किरत वारा के त साज़ मिड़ो ई से हूंद किथूं कनि पलक में। जेके धणी ॾॾनि मंगणहारनि खे ॻुझ ई ॻुझ में थो ॾे सो जो कीरतन कंदड़ ॿुधनि त साहित में पंहिंजा समूरा साथ भञी पुरज़ा पुरज़ा करे छॾीनि। उत किरत वारा केतिरा किरत कबो कोह। जेकी बदो कम करे सो मिड़ो ई ॾोह। तूं पारस आऊं लोह जे सञी त सो न थिया। उते घणेई ॻाइण वारा आहिनि ॻाइण सां छा थींदो। जेकी बानो करे सो मिड़ो ई गुनाह में दाख़िल आहे। तूं पारस आहीं ऐं मां लोह जे मूंखे नज़र सां नवाज़ी त सो न थी पवा। ॾात न आहे ज़ात ते जो वहे सो लहे। ॾात न आहे ज़ात ते जो वहे सो लहे। आरियूं अॿोझनि जूं सपड़ ॼाम सहे। जो राह वट रात रहे तहीं जुखियता न थिए। रूहानी फैज़ जी इनायत कंहिं ज़ात ते मुनहसर नाहे। जो जोग पचाए सोई उनखे पाए। अॿोझनि जा आरा अंगल सपड़ जाम बर्दाश्त थो करे। जो राजा वटि रात घारे तंहिंखे को बि ॾुख सूर नथो रसे। ॾॾ थी ॾान घुरे ज तूं छॾ विञा विञाए। ॾॾ थी ॾान घुरे ज तूं छॾ विञा विञाए। सपड़ रात संभाया ताज़ी तो लाए। जो न ॼाणे ॻाए तैसी ॿेलीअ धणी बाझ की। तूं अणॼाण थी दान घुर्ज पंहिंजी ॼाण विसारे छॾ। सपड़ ॼाम काल्ह रात तो लहे ताज़ी घोड़ा संजिया ऐं संभराया आहिनि। जो हरगिज़ ॻाए न ॼाणे तंहिंते लसॿेले जो हाकम महर कई। ॾातार ॾुख कया पाणा मथे मंगणे। ॾातार ॾुख कया पाणा मथे मंगणे। मूं दर छॾियो मंगणा मङी कोह ॿिया। तॾहिं तो पिया विचां विला ॾींहड़ा। ॾातार टुलो मंगणहारनि खे ॾोरा पा ॾिना त ए मंगणहार मुंहिंजो दर छॾे छो थो ॿिनि दरनि तां पिनी। इन्ही करे ई तोखे विच में ॾुखिया ॾींहं ॾिसणा पिया। मंग तनीअ खां मंगणा जो ॾिहाड़े थो ॾिए। कूड़ा दर दुनिया जा जाजक मङी जे। सुभां तो ही खे मोटी ॾींदा मुंहं में। ऐं मंगणहार तूं उन्ही खां दान घुर जो ॾिहाड़ी पियो ॾे। ऐं चारण जिन दुनिया जे दरनि तां थो पिनी सो जूठा अथई। उहे सुभाणे तोखे मुंहं ते मेणा ॾींदो।
खड़ अॻियां खप ॾिहाणी दातार जे, खड़ अॻियां खप ॾिहाणी दातार जे, लंघा लाहे मलिक सी मथां चाठ चप, मंगणहारनि मप कोन्हे ॿियो कीरतरी। ऐं मंगता तूं सखी सरदार जे आस्थान अॻियां ॾिहाड़ी पियो पाण गार। ऐं मंगणहार मतां तूं संदसि चाठ तां तिर जेतिरो बि चप परे करीं। मंगणहारनि लाइ सवाइ ॻाइण जे ॿियो को बि वसीलो नाहे। तूं सपड़ आऊं सेकड़ो, तूं साहिब आऊं सॻ, तूं सपड़ आऊं सेकड़ो, तूं साहिब आऊं सॻ, पुछी तुंहिंजो पॻ कुल्हे पातम कीनरो। तूं सपड़ सरदार आहीं, मां मंगणहार आहियां, तूं साहिब आहीं, मां तुंहिंजो कुतो आहियां। तुंहिंजी पर पुछी कुल्हे ते सुरंदो रखियो अथई। तूं सपड़ आऊं सेकड़ो, तूं दातार आऊं ॾोह, तूं सपड़ आऊं सेकड़ो, तूं दातार आऊं ॾोह, तूं पारस आऊं लोह जे सञी त छो न थिया। तूं सपड़ सरदार आहीं, मां मंगणहार, तूं सखी आहीं, मां सरापा गुनाह ई गुनाह आहियां। तूं पारस आहीं, मां लोह जे नज़र सां नवाज़ी त छो नथी पवा। उभरियो तारो उथी वर विहाग ॾे, उभरियो तारो उथी वर विहाग ॾे, सपड़ रीसारो चित परखे चारणिया। पिरह जो तारो निकिरी निर्वार थियो आहे, तूं उथी कांध खे रिझाइण लाइ असुर जी रागणी ॻा। सपड़ ग़ैरत वारो आहे ऐं मंगणहारनि जूं दिलियूं थो परखे। हू इंसाननि जे दिल जी परख थो लहे, ॿाहिरीं साराह खे हू नथो ॾिसे।